सियर देखल नयनवा ताहिरे बनवा ओह में कैले आसनवा ताहिरे बनवा। पिछले भाग में आप लोग देखली हातिम घायल हालत में वही पेड़े तरे सुतल बा। शाम भइल बा, सियरा सिरिनिया जब आइल बड़े और सियरा समझौले बा सियरिनिया के हातिम बड़ा नेक इंसान बा, जहां बा तहां भलाई करत आवता। अपनी जांघी के मांस भेड़िया के खिया के हिरनी के जान बचौले बा। ये सब बात जब सियरिनिया जान पौले बा, आई जान पौलस की मजिंदर के बन में एक बूटी बा, ओसे हातिम का घाव भर जाई, दर्द ठीक हो जाई। कली से प्राणनाथ हम यहाँ हातिम के देखभाल में बनी, रौरे जाई और कहीं से ही बूटी खोज के ले आई ताकि हातिम का घाव भर जाए और एक दर्द ठीक हो जाए। लेकिन सियरा कैलस का महाराज, अरे जाई के पहुंचे हो सियरा, अरे मजिंदन के बानामा हो। माजिंदन के बनवाए रामा, माजिंदन के बनवा हो। किया हो रामा रामा हो, अरे रामा बूटी खोजा ध्यानावा लगाई बेरा। बूटिया के लाई हो सियरा जानी पर लगावले लगावले जंगिया पर लगावले गो। बूटिया के लाई हो सियरा जान पर लगावले हो, जान पर लगावले हो। अरे राम हातिम के गौआ भरी जाल नैना। सियरा गइल बा मजिंदर के बन से, वो बूटी खोज के ले आइल बा, हातिम के जांग पर लगौले बा, घाव भर गइल, हातिम का दर्द ठीक हो गई। हातिम के बड़ा आराम महसूस भइल। कलश भाई हमारे साथ बहुत बड़ा नेकी कैले बड़ा, ये बतावा हम तोहरे कोनो कामे आ सकीला? अगर कोनो परेशानी हो तो बतावा, हो सकाला तोहरे कामे आ जाई। सियरा कहता अगर हमार कुछ भलाई कई चाहता यक मुसीबत में हम फसल बड़ी आओ के सुन ले, अगर पार लगे तो कुछ भलाई कई दे। लेकिन सियरा कहलस का महाराज, अरे हमारे सुगाना मन के मारा साया तनावा हो। हमारे सुगाना मन के मारे साया तनावा हो, देतावे से पिछावा छोड़ाई हो बाटोहिया। अरे देतावे से पिछावा छोड़ाई हो बाटोहिया। सियरा कहता एक शैतान बा, जितना बच्चा हमारे पैदा होना सब मार के खा जाला, वही से पीछा छोड़ा देता था, बड़ा बढ़िया रहा। हातिम काले बच्चल के बतावा शैतान बा कहाँ? हातिम जब पहुंचल बा तक पहले का महाराज, पहले लड़ाई ततवा नाखून उखड़ल हो। सुना
हो बाटोहिया। अरे गोड़ावा पर गिरी कहे सुना हो बाटोहिया। पेट के कारण लोग करेला जतनावा हो। पेट के कारण लोग करेला जतनावा हो। कैसे पेटवा भरी तो बताई हो बाटोहिया। कैसे पेटवा फरीद बताई हो बाटोहिया। हातिम वो शैतान के पास जब जाके पहुंचल बा, ओसे लड़ाई भइल बा, ओकर दांत और नाखून उखाड़ देले बा। जौने से वो शैतान वार करत रहल, तुरंत शैतान हातिम के गोड़े पर भारा पड़ल। हे बटोही, ये बतावा हमार दांत और नाखून उखाड़ देला, हमार पेट पर्दा कैसे चली? पेट के कारण हम इनके लड़का के मारत हनी, पेट के कारण तो दुनिया तमाम इंतजाम कराला, लेकिन हम अब कौने तरह से अपन पेट पर्दा चलाई? इतना बतिया जब सियरा सुन लेवा, कल बात तो सही बा, जैसा हमन पचन दोनों प्राणी अपन पेट पालल जाई, वही तरह से तोहरो व्यवस्था जब तक हमारी जिंदगानी रही तब तक तोहरे पेट के व्यवस्था हम करब। इतना बात सियरा वो शैतान से कह दले बा। सियरा के आजाद कह के हातिम वहां से आगे बढ़ल बनत भइल का महाराज। अरे प्रभु के नाम लेके चलल जवानावा, चलना जवानावा, ओ चलना जवानावा, प्रभु के नाम लेके चलल जवानावा। पिछरे डगरिया में भालू भेटैल, पिछरे डगरिया में भालू भेटैल। कहे मोरे संग बारी सुंदर करीनामा, प्रभु के नाम लेके चलल जवानावा। ओकरे संगवा में कैले बियाहवा, अरे वो करे संगमा में कैले बियाहवा। तुहे पाई जाई वो कर सुधरी जनमावा, प्रभु के नाम लेके चलल जवानावा। हातिम जब वहां से आगे बढ़ल बा, भालू उनका जमात मिलल बा, भालू उनका राजा जौन रहल वहां जान पहचान जब भइल बा, कहना हे हातिम हमारे पास एगो कन्या बा, बड़ी सुंदरी बा, और केवल तुहार राह इंतजार करतिया। हम जब शादी करब तो हातिम से शादी करब, ओ से शादी कैले ताकि ओकर जिंदगी सुधर जाए। हातिम कहना अब आई तो यहाँ हम जाता नहीं दूसरे काम पर, वहां से पलटब फिर ये शादी कई की अपने घर ले जाब। ओ भालू के राजा हातिम के वस्त्रवेदा के रास्ता बता देले बा, और आगे हातिम जब वस्त्रवेदा के लिए चलल बने तो भइल का महाराज। वस्त्रवेदा चलल हातिम मिला एगो बनवा हीरे बनवा ना
नाही जल के दर्शनवा ताही रे बनवा। आगे जब गईल सरोवर देखल नयनवा, आहा देखल नयनवा सरोवर देखल नयनवा। आगे जब गईल सरोवर देखल नयनवा ताही रे बनवा, ओह में कैल आसनवा ताही रे बनवा। हाथी वही सरोवर में नहाए लगल बना। ये तरह में एगो घटना हो जाता महाराज। आरे पनिया के भीतर एगो निकस जनानवा, पनिया से निकस एगो सुघर जनानवा। पनिया से निकस एगो सुघर जनानवा ताही रे बनवा, खिंच ले गईली अपने संगवा ताही रे बनवा। खिंच ले गईली अपने संगवा ताही रे बनवा। पानिया के भीतर जा बगाइल जवानवा, आहा गईल जवानवा रामा गईल जवानवा। पानिया के भीतर जा गईल जवानवा ताही रे बनवा, मिलल सुंदर पवनवा ताही रे बनवा। चलते चलाते हाथी जंगल में पहुंचल बड़े, कहीं पानी का दर्शन नहीं मिला था। आगे बढ़ल बड़े एगो सरोवर दिखाई देता, कहला यहीं में नहा ले, थोड़ा सा दिल के चैन आ जाए, ओकरे बाद फिर आगे बढ़ब। वहां में नहाए लगल और इतना ही वही पानी में से एगो सुंदर नारी निकल गया और ये खींच ले गई अंदर। आज जब ये अंदर जाता ना तो आगे गईले पर एगो खूब बढ़िया सुंदर बागीचा मिलल बा और वही जाते जाते वो नारी अंतर ध्यान हो गई लिया। अरे अंतर ध्यान भइल तब नारी कतहु ना लौकाई, कतहु ना लौकाई। वही समय एक घटना हुई पारी लोग आइले अपन रूपवा सजाई, सात गो सवलवा करीना देहली धराई। बहुत सुंदर नारी जब खींच के मन ले गईया वही अपने अंतर्धान हो गईया। लेकिन देखते देखते में वहां तमाम परी लोग आइल बड़ी अपन अपन रूप सजा सजा हातिम के साथे कैली का महाराज। आरे हाथवा पकड़िए रामा, आरे खींचे अपने भोरिया हो। खींचे अपने बोरिया ये रामा, खींचे अपने बोरिया हो। किया हो रामा रामा हो, अरे रामा रांगी रे महलिया लेके जा लिए राम।
रे महलिया महलिया होई रे महलिया हो। रात ना जड़ा वाला रहे वही रे महलिया महलिया होई रे महलिया हो। अरे राम देखी लड़का गईल घबराई रे राम। जब एक नारी वहां से गायब हो गई, तमाम परी लोग अपन सज धज के आइल बाड़ी, हातिम के हाथ पकड़ के खींचे लगली और खींचत रहले जाताड़ी। एगो रंग महल वहां दिखाई देता, वह रंग महल में ले जाके पहुंचताड़ी। देखा ताने चारों तरफ एकदम रतन जड़ावल बा। यही तरह से चलते चलते जब आगे गईल बनता भइल का महाराज, आरे आगे जब गईली देखल अरे सुघारा दालाना। आगे जा बगैली देखल सुघारा दलानावा। हवा पर देखल सोना हवा के सिंहासनावा। हवा सजावला सोना वाके सिंहासनावा। परियन के फोटो लटकता, परियन के फोटो लटकता देखल नैनावा। परियन के फोटो लटकता देखल नैनावा। गईली समाई वही में, गईली समाई वही में सागरो जनानावा। यह तरह से हातिम के खींचती अंदर लहले जाताड़ी। एक दलान में पहुंचल बा हातिम, देखा था वहां सोने का सिंहासन सजावल बा। चारों तरफ दीवारन में परियन के फोटो लटकता और देखते देखते में जितना परी खींच के अंदर ले गई लहली, वो सब परी एक एक परी एक एक फोटो में जाके समा गईली। वहां अकेला हातिम बच गई बा और सोने का सिंहासन बचल बा महल में। सोचा तारे बाप रे बाप, कौने जगह ही हमें आके पहुंच गईली। चला कम से कम इस सोने का सिंहासन बा सजावल, यही पर बैठ के कम से कम आराम कैले कुछ टाइम। वो सिंहासन पर हातिम जाके बैठ गई बा। धीरे धीरे समय बीता था, आधी रात का समय भइल त भइल का महाराज। अरे बैठ सिंहासन पर ध्यानवा लगाई, ध्यानवा लगाई हो ध्यानवा लगाई। बैठ सिंहासन पर ध्यानवा लगाई। आधी रतिया में एगो घटल घटनावा, बाजा बाजे लगल नाच गई ललरुकाई। बैठ सिंहासन पर ध्यानवा लगाई। आधी रात के समय भइल बा, परी लोग आई बड़ी तो बढ़िया से वहां सामने नाच गाना होए लागल बा। और एक परी
हातिम के आगे बढ़ के आरती के थाल सजा के इनकर आरती करे लगरिया। आरती करे ये गो सुंदर जननावा, आरती करे ये गो सुंदर जननावा। धैली हाथ मना गैला मोहाई, बैठ सिंहासन पर ध्यानवा लगाई। हनी मरले बा छतिया में उनके, भैला बेहोश जब गैला भाराई, बैठ सिंहासन पर ध्यानवा लगाई। हातिम और सिंहासन पर बैठल रहल। आधी रात भइल बा, परी लोगन के नाच हुआ होवे लागल बा। एक परी आगे बढ़ के हातिम के आरती उतारे लगल। इतनी सुंदर औरत रहलो के देख के हातिम मोह गइले। आज जब ही ओकर हाथ पकड़ ले बाटे तही भर एड़ा मरले बा छाती पर और तुरंत बाहर आ गई ना, बेहोश हो गई ना। बहुत समय के बाद जब हातिम होश में आइल बाड़े तब भइल का महाराज, हार मूर्छा से जगल जाबा, आरे खुलल नयनवा, ताही रे छनवा, नाही घरवा सिंहासनवा, ताही रे छनवा। ताहिर छनवा होता, फिर छनवा होता, हिरे छनवा, नाई घरवा सिंहासनवा, ताही रे छनवा। अपना के पवल एगो बिया बान बानवा, अपना के पवल एगो बिया बान बानवा। अपना के पवल एगो बिया बना बनवा, ताही रे छनवा, धुन सुनाइल उनके कनवा, ताही रे छनवा। चुनी के सब दियाल हल राहिया सिधाई, सोने के सब दियाली हल राहिया सिधाई, ताही रे छनवा, मिलल बुढ़वाई न सनवा, ताही रे छनवा। हातिम जब मूर्छा से जागल बा, अपने आप के देखा था एक बियाबान खरघोर जंगल में हम बाड़ी, ना ही वहां परी लोग बाड़ी, ना ही वहां उस सिंहासन बा, ना ही वहां वो महल बा। इतने में एगो आवाज सुनाई देता, एक बार देखा है फिर देखने को जी चाहता है। आवाज सुन के हातिम वही तरफ चल दले बने। चलते चलाते कुछ दूर जब गई बने तो एक तो बूढ़ इंसान वही है बतिया रटत हल, वो बुढ़वा बनैया रटत रहल। एक बार देखा है फिर देखने को जी चाहता है। वहीं जाके हातिम पहुंचल बड़े, वह बुढ़वा मनई से लगले पूछे एकर मतलब का बा, का चीज तू देखले बड़ा, फिर वो के देखे के मन करता, अपन हाल कम से कम हमके बता दो। ओ बुढ़वा मनई हातिम थे बतावता, बहुत दिन पहले के बात है, हम एक सरोवर पर पहुंचल रहली, वो सरोवर में नहाए लगली, तब भइल का महाराज, अरे सागरे से आइली एगो सुघारा करीनावा हो,
सगरे से अली एगो सुघरा कारी नावा हो ले गईली पनिया के भीतर हो बाटोहिया। अरे ले गईली पनिया के भीतर हो बाटोहिया। जाई के पहुँची गईली सुघारा बगियावा में। जाई के पहुँची गईली सुघारा बगियावा में। परी लोग ले गईली महलिया हो बाटोहिया। अरे पारी लोग ले गईली महलिया हो बाटोहिया। सिंहासन पर बैठल रहली नाची गाना होखे लागल। सिंहासन पर बैठल रहली नाची गाना होखे लागल। खैली हाथ तब मरली लात हो बाटोहिया। हाथ जा बाधैली मरली लात हो बाटोहिया। आईली बेहोश जब होश में हम आईली हो। होश में हम आईली हो अपना के पौलिए वन में बाटोहिया। अरे अपना के पौलिए ही वन में वो बाटोहिया। वो बुढ़वा मनई हाथिम से बतावे लगल। एक सरोवर पर पहुंचल हनी, वहां में स्नान करत हनी। एगो नारी निकलल हमन से खींच के हमके ले गईल। अंदर गईले पर एगो बगीचा मिलल, वहां वो नारी गायब हो गई। वहां तमाम परी लोग मिली, हम में खींच के ले गईली। एक सोने का सिंहासन रहल, वहां परी लोग गायब हो गईली। हम वहां सोने के सिंहासन पर बैठल रहनी। नाच गाना होवे लागल, हमारी आरती पूजा होवे लागल। बड़ी सुंदर नारी हमारी आरती पूजा करत रहल। आओ करम हाथ जो ही पकड़ लेली, उभर एड़ा मरली, संभारा गईली, बेहोश हो गईली। जब हमार होश आइल तो हम यह जंगल में अपने के पा गईल बाड़ी। तब से ध्यान में वह लागल बा कि अगर एक बेरी और देखे के मिल जात तो बहुत बढ़िया रहल। हाथिम समझ गईले कि है वह कहानी जो हमरे साथ घटल बा। कहना बाबा तनिको भर घबराना तो के हम ले चल के ओकर दर्शन करा दे। लेकिन जौन गलती पहली बार कैले बाड़ा वो गलती अब न करिहा। ओकर हाथ तू भुलाई के न पकड़िहा। जो हाथ पकड़ला तो सब कुछ गायब हो जाई और फिर यही तरह से वन में आ जाबा। अगर ओकर हाथ नहीं पकड़बा तो हमेशा के लिए वही सिंहासन पर बैठल लाबा और हमेशा नाच गाना देखबा, हमेशा तुम्हारी आरती पूजा होई। ये तरह से वो बुढ़वा मनई के हाथी में ले जाए के वो सरोवर पर पहुंचा देले बा और ये अपने वहां से चल देले बा। अरे साहबाद में हाथी मदी हले सगरो बाती बताई, सगरो बाती बताई।
सिपन दास खुशी भाई लड़की, सिपन दास खुशी भाई लड़की। दूसरा सवालवा हमके देबा हो बताई, 7 गो सवालवा करीना देहली धराई। हाथी वहां से चल रहे बा शाहाबाद के लिए। वहां पहुंचल बा हुस्नबानों से ये पहले सवाल का जवाब दे दे बा। एक बार देखा है फिर देखने को जी चाहता है। ये सवाल का जवाब पूरा खूब कायदे से हुस्नबानों के समझा दे बा। हुस्नबानों ये हातिम के जवाब से बहुत खुश भइल, आत्मा गदगद हो गई। कली से हातिम तोरे जवाब से आत्मा गदगद हो गई, लेकिन हमारे दूसरा सवाल के जवाब खोज के लावा। हातिम कहला दूसर का सवाल का बा तुहार? हुस्नबानो कहतिया हे हातिम दूसरा सवाल बा नेकी कर नदी में डाल। एकर मतलब का बा? एकर पूरा भेद ला के हमके दो। हुस्नबानो के बात सुन के हातिम वहां से चल देता दूसरे सवाल का जवाब खोजे। लेकिन हातिम कौने तरह से वो सवाल के जवाब खोजता, ये कहानी आप लोगन के अगले भाग में मिली।